विकसित भारत दा लक्ष्य तां गै हासल कीता जाई सकदा ऐ जे राज्य, जिले ते ग्रां विकसित होङन। प्रधानमंत्री होरें आखेआ, मुल्खा दे संसाधनें पर गरीबें दा पैह्ला हक। भारत ने खुफिया एजेंसियें, निगरान तंत्र ते गश्त राहें बन्ने पारा दी स्थिति पर लगातार रक्खी दी ऐ तक, आखेआ एयर चीफ मार्शल वीआर चौधरी होरें। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लाल चौक श्रीनगर थमां सीआरपीएफ दी महिला बाइक मुहिम यशस्विनी गी झंडी दस्सियै कीता रवाना। सीआरपीएफ वीरांगनाएं दे साहस ते निश्चय गी कीता प्रणाम। ते जनहित स्कीमें कारण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी लोकप्रियता च दिन-ब-दिन होआ करदा ऐ बाद्धा, आखेआ केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे केंद्र दी भाजपा सरकार मुल्खा च बुनियादी ढांचे दे विकास पासै खास ध्यान देआ करदी ऐ। उ'नें आखेआ जे विकसित भारत दा सुखना छड़ा उसलै गै पूरा होई सकदा ऐ जिसलै राज्यें, जिलें ते ग्राएं दा विकास होग। उ'नें एह् बी आखेआ जे 2014 ब'रे कोला पैह्ले दे मकाबले सरकार ने पिछले 9 ब'रें दौरान छत्तीसगढ़ च रेलवे दे बजट च 20 गुणा बाद्धा दर्ज कीता ऐ। श्री मोदी होर चुनांऽ करोआए जाने आह्ले छत्तीसगढ़ दी जगदलपुर थाह्रा पर बोला'रदे हे, जित्थै उ'नें एनएमडीसी स्टील प्लांट समेत 26,000 करोड़ रपेऽ दे मुल्ला बराबर किश प्रोजेक्ट राष्ट्र गी समर्पित कीते ते किश दा नींह पत्थर रक्खेआ। एनएमडीसी प्लांट दी गल्ल करदे होई, जेह्ड़ा बस्तर जिले दी नगरनार थाह्रा पर कायम कीता जाग, प्रधानमंत्री होरें आखेआ जे बस्तर ते एह्दे आले-दुआले दे इलाके च रौह्ने आह्ले 50,000 नौजवानें गी रोजगार हासल करोआग। इस मौके पर प्रधानमंत्री मोदी होरें वर्चुअल तरीके तदोकी रायपुर डेमू रेल सेवा गी झंडी दस्सियै रवाना कीता। बाद च उ'नें इक रैली गी संबोधित बी कीता। हमारी सेना भी सशक्त होगी और रक्षा निर्यात में भी भारत का डंका बजेगा। इस स्टील प्लांट के कारण बस्तर सहित आसपास के इलाकों के करीब करीब 50,000 नौजवानों को, 50,000 नौजवानों को रोजगार मिलेगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मुल्खा दे संसाधनें पर पैह्ला हक गरीब लोकें दा बनदा ऐ। छत्तीसगढ़ दे आदिवासी क्षेत्र बस्तर दी जगदलपुर थाह्रै पर अवामी जलसे च बोलदे होई प्रधानमंत्री होरें जोर देइयै आखेआ जे बिजन जात-पात ते वर्ग भेदभाव दे सरकार गरीबें दी भलाई लेई समर्पित ऐ। उ'नें आखेआ जे मजबूर लोकें दी मदाद करना उंदी सभनें कोला पैह्ली प्राथमिकता ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे केंद्र च भाजपा दी अगुवाई आह्ली सरकार ने आदिवासी विकास लेई कांग्रेस दे योगदान कोला पंज गुणा बद्ध फंड अलाट कीते न। गरीब चाहे वो पिछड़ा हो, गरीब चाहे आदिवासी हो, गरीब चाहे सामान्य वर्ग से हो, हमें सबसे बड़ी जाति मेरे लिए गरीब है। हमें गरीब की चिंता करनी है, हमें गरीब का जीवन बदलना है। कांग्रेस देश के लोगों में आपसी खाई बढ़ाना चाहती है, वैर भाव बढ़ाना चाहती है, इसलिए कांग्रेस अब पूरी नई भाषा बोलने लगी है। एयर चीफ मार्शल वीआर चौधरी होरें आखेआ जे भारत ने खुफिया एजेंसियें निगरानी ते गश्त लाने आह्ले तरीके बन्ने पारा दी स्थिति उप्पर लगातार तक रक्खी दी ऐ। उ'नें आखेआ जे मुल्खा दी कार्रवाई आह्लियां योजनां पूरी चाल्ली गतिशील न ते बन्ने पारा दे हालात दे मताबक अपने आप गी बदलदियां रौंह्दियां न। नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्ल करदे होई श्री चौधरी होरें आखेआ जे भारती वायु सेना कोल बड़ी लचीली ते गतिशील युद्ध योजना ऐ, जेह्ड़ी खुफिया सूचनाएं दे आधार उप्पर बदलोंदी रौंह्दी ऐ। वायु सेना दियें त्यारियें दे बारे च एयर चीफ मार्शल होरें दस्सेआ जे भारती वायु सेना ने मार्क 1A किस्म दे हौले लड़ाकू हवाई ज्हाजें दे बारे च इक करार कीता ऐ ते ओह् 97 होर ऐसे हवाई ज्हाज खरीदने दी योजना बना करदी ऐ, जेह्दे कन्नै उंदी कुल गिनतरी 180 होई जाग। The value of the contract once again will be somewhere around 45,000 crores is what we anticipate. Apart from that, we had already signed a contract for about 6,000 crores for 70 HTT-40 trainer aircraft. We have in the pipeline the upgrade of the Su-30s, 84 of them. The value of this is anticipated to be a little over 60,000. दिल्ली पुलिस दे खास सैल ने अज्ज बडलै ऑनलाइन पोर्टल न्यूज क्लिक ते एह्दे पत्रकारें दे परिसर उप्पर छापे मारे। खास सैल ने नमां मामला दर्ज करियै जांच पड़ताल शुरू करी दित्ती दी ऐ। एनफोर्समेंट मैह्कमे ने फंड दे स्रोत दा पता लाने लेई पैह्ले बी फर्म दे परिसर उप्पर छापा मारेआ हा। खास सैल दी तरफा हून मारे जा'रदे छापे केंद्री एजेंसी दी तरफा हासल करोआए गेदे सूत्रें दे आधार उप्पर मारे गे न। पुलिस ने न्यूज क्लिक दे किश पत्रकारें दे मोबाइल फोन ते लैपटाप उप्पर डेटा हासल कीता ऐ। एह् वैबसाइट हाल च गै उसलै सुर्खियें च आई जिसलै ओह्दे उप्पर अमरीकी अरबपति नेवले राय सिंघम थमां पैसा हासल करियै भारत च चीन दे हक च प्रचार करने दा इल्जाम लग्गा। दिल्ली पुलिस आसेआ न्यूज क्लिक दे बक्ख-बक्ख परिसरें च छापे मारे जाने बारै केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे जेकर कुसै ने किश गलत कीते दा ऐ तां उंदे खिलाफ तलाशी लैने आह्ली एजेंसियें गी तय दिशा निर्देशें मताबक जांच पड़ताल दी पूरी स्वतंत्रता हासल ऐ। तो उसके ऊपर जांच एजेंसियां काम करती हैं और ये कहीं नहीं लिखा कि आपके पास अगर गलत तरीके से पैसा आया होगा, आपत्तिजनक कोई कार्य होगा, तो उसके ऊपर कोई जांच एजेंसी कार्रवाई नहीं कर सकती। जांच एजेंसियां स्वतंत्र हैं, वो अपनी कार्रवाई नियमों को देखकर करती हैं। केंद्री साइंस ते टेक्नोलॉजी राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे अंतरिक्ष क्षेत्र च भारत दी हैसियत च दिन-ब-दिन बाद्धा होआ करदा ऐ ते हून एह् अंतरिक्ष क्षेत्र दे माहिर मुल्खें दा मुकाबला करा करदा ऐ। नमीं दिल्ली च कल इक समारोह दौरान इसरो दे साइंसदानें गी सम्मानित करदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ जे इसरो गी अज्ज अंतरिक्ष क्षेत्र च दुनिया दी अगुवा एजेंसी मन्नेआ जंदा ऐ। हालांकि पैह्ले इस क्षेत्र च औने कारण एह् दर्जा नासा ते दूइयें एजेंसियें गी हासल हा। उ'नें आखेआ जे अमरीका ते रूस जनेह् मुल्ख जेह्ड़े पैह्ले भारत गी बड़े हल्के च लैंदे हे, हून हिस्सेदारी करना चांह्दे न। मंत्री होरें इस गल्लै गी उजागर कीता जे अंतरिक्ष क्षेत्र गी बढ़ावा देने लेई कीते गेदे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कम्में कारण अंतरिक्ष खोज ने पारदर्शिता च बाद्धा कीता ते लोकें च अपनी लोकप्रियता बधाई ऐ। आयुष्मान भव अभियान तैह्त 50,000 थमां ज्यादा लोकें अंगदान करने दी सगंध चुक्की ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें पिछले म्हीने गुजरात दे गांधीनगर च एह् अभियान शुरू कीता हा। अपने इक सोशल मीडिया पोस्ट च केंद्री सेह्त ते परिवार कल्याण मंत्री मनसुख मांडविया होरें लोकें गी अपील कीती जे ओह् अंगदान करने दी शपथ लैन। इक आदमी अपनी मृत्यु दे बाद अट्ठें जनें गी अपने प्रमुख अंग किडनी, लीवर, लंग्स, दिल ते कॉर्निया जनेह् अंगदान करी जीवन देई सकदा ऐ। 2013 च देशै थमां अंगदान करने लेई अंदाजन 5000 जने अग्गें आए हे। अंगदान करने आह्लें दी एह् गिनतरी सलाना 15,000 थमां ज्यादा होई गेई ऐ। केंद्र सरकार अगले ब'रे दे खीर थमां देशै दे सभनें मैडिकल कालजें ते अस्पतालें थमां अंग प्राप्त करने दा प्रबंध करा करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी मिले दे स्मृति चिन्हें दी ई-ऑक्शन आम जनता गित्तै कल शुरू होई गेई। एह् बोलियां 31 अक्तूबर तोड़ी जारी रौह्ङन। इ'नें बोलियें थमां थ्होए दा पैसा पवित्र गंगा नदी दे पुनरुद्धार गित्तै नमामि गंगे परियोजना गी दान कीता जाग। ई-ऑक्शन दे इस पंजमें ऑक्शन संस्करण च 100 रपेऽ थमां लेइयै 65 लक्ख रपेऽ तक्कर दे स्मृति चिन्ह रक्खे गेदे न। इ'यै जनेह् स्मृति चिन्हें दी इक प्रदर्शनी दा आयोजन नमीं दिल्ली दी national gallery of modern art च कीता गेदा ऐ। एह्दे च 150 बेहतरीन स्मृति चिन्ह रक्खे गेदे न, जेह्ड़े देशै दी सांस्कृतिक वाइब्रेंसी चित्र पेश करदे न। एह् प्रदर्शनी उदारता, सद्भावना, सार्थक उपहार देने दा सनेहा दिंदी ऐ। केंद्री सूचना प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी जनहित स्कीमें दे कारण लोकप्रियता च दिन-ब-दिन बाद्धा होआ करदा ऐ। उ'नें दस्सेआ जे हाल च गै कीते गेदे इक सर्वे च प्रधानमंत्री मोदी हुंदी लोकप्रियता च 78% बाद्धा होआ ऐ, की जे ओह् म्हेशां सच्च आखदे न ते कार्रवाई च यकीन रखदे न। श्री ठाकुर होरें आखेआ जे मोदी सरकार दी केंद्री स्कीमां म्हेशां गरीब लोकें, खास करियै महिलाएं दी भलाई लेई होंदियां न। उ'नें एह् बी आखेआ जे सबका साथ, सबका विकास लगातार मोदी सरकार दा मंत्र बने दा ऐ। केंद्री सूचना प्रसारण मंत्री होर अज्ज बडलै भुवनेश्वर च भाजपा दफ्तर च मीडिया कन्नै गल्ल करा करदे हे। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर श्रीनगर दे लाल चौक थमां अज्ज सीआरपीएफ वुमेन बाइक एक्सपीडिशन यशस्विनी गी झंडी दस्सियै रवाना कीता। एह् अभियान 2134 किलोमीटर दा सफर तय करी ते 40 जिलें थमां गुजरियै 31 अक्तूबर गी भारत दे पूर्व उप प्रधानमंत्री, आधुनिक भारत गी एकता दे सूत्र च ब'न्नने आह्ले सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जयंती उप्पर गुजरात दे एकता नगर पुज्जग। अपने संबोधन च लेफ्टिनेंट गवर्नर होरें देशै दी एकता ते संप्रभुता दी रक्षा गित्तै मुश्किल हालात इ'नें वीरांगनाएं पासेआ दस्से गेदे बहादरी दे जज्बे गी सलाम कीता। क्रॉस कंट्री बाइक अभियान सीआरपीएफ ते बाल विकास मंत्रालय दी सांझी कोशिश ऐ, जेह्ड़ी देसै च महिलाएं दी शक्ति दा प्रदर्शन करा करदी ऐ। साहस का प्रतीक है ये मोटरसाइकिल अभियान। नारी शक्ति के त्याग, उनके नए आत्मविश्वास और संकल्प का भी प्रतीक है। पिछले म्हीने दी 30 तरीक गी राजस्थान दे साइकिल चलाने आह्ले चार जने, जिंदे च 9 ब'रें दी रक्षिता चौधरी ते 8 ब'रें दी सानवी पुंडीर बी शामल ऐ, श्रीनगर दे लाल चौक थमां कन्याकुमारी लेई इक ऐतिहासिक साइकिल यात्रा लेई रवाना होए हे। 3700 किलोमीटर दी कुल यात्रा करने आह्ले सब्भै जने अज्ज उधमपुर पुज्जे। 9 ब'रें दी रक्षिता चौधरी दी अगुवाई च यात्रा करने आह्लें आखेआ जे उंदा लक्ष्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ले बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ ते Save the Girl Child, Educate the Girl Child अभियान पर केंद्रित ऐ। उ'नें आखेआ जे कश्मीर थमां कन्याकुमारी तोड़ी दी उंदी एह् यात्रा प्रधानमंत्री मोदी हुंदे आह्वान लैंगिक भेदभाव खत्म करने ते महिला शिक्षा गी बढ़ावा देने थमां प्रेरित ऐ। बेटी पढ़ाओ, तो क्यों ना मैं भी उनको सपोर्ट करूं कि ऐसा करना चाहिए। तो मैं पूरे देश को ये संदेश देना चाहती हूँ कि ऐसा भेदभाव ना करें। रजौरी जिले दे कालाकोट च बरोह इलाके च किश बेपंछानू लोकें दी मौजूदगी बारै थ्होई दी सूचना उप्पर भारती सेना ते जम्मू कश्मीर पुलिस ने कल सांझा अभियान शुरू कीता। एह् सूचना थ्होने परैंत जे किश मशकूक लोक बरोह दे जंगलें च मौजूद न, सुरक्षा बलें आतंकवादियें गी बाहर कड्ढने गितै अभियान शुरू कीता। एडीजीपी मुकेश सिंह सेना ते पुलिस अधिकारियें कन्नै उस जगह पर पुज्जे ते हालात दी निगरानी करा करदे न। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल सिडको बडगाम च जिला खनिज पदार्थ दफ्तर ते जियोलॉजी एंड माइनिंग मैह्कमे दे अपनी किस्मा दे पैह्ले जियो साइंस म्यूजियम दा वर्चुअल तरीके उद्घाटन कीता। इस मौके पर बोलदे होई चीफ सैक्रेटरी होरें भूविज्ञानिकें ते होर दूए साइंसदानें लेई इक शोध केंद्र दे रूप च इस म्यूजियम गी खोले जाने आस्तै मैह्कमे दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे एह् केंद्र छड़ा इक जियो साइंस पर्यटन केंद्र गै नेईं साबत होग, सगुआं प्रदेश दी समृद्ध भू विरासत दी सांभ संभाल च सहायक सिद्ध होग। चीफ सैक्रेटरी होरें जोर देइयै आखेआ जे एह् म्यूजियम विद्यार्थियें लेई जम्मू कश्मीर दी समृद्ध भू विरासत दे अध्ययन, जागरूकता ते इस विशे दी सिखलाई दा केंद्र बी बनी जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर कल श्रीनगर च संस्कृति महोत्सव च मौजूद हे, जेह्दे च कर्नाटक दे लोक नाच दस्से गे। अपने संबोधन च लेफ्टिनेंट गवर्नर होरें केंद्र शासित प्रदेश च आने उप्पर कर्नाटक दे कलाकारें दा स्वागत कीता ते जम्मू कश्मीर Academy of Art, Culture and Languages दा इक समृद्ध विविधता गी बढ़ावा देने दी कोशिश दी सराहना कीती। उ'नें केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर ते कर्नाटक बश्कार आपसी सांस्कृतिक सरबंधें राहें संपर्क स्थापित करने दी बी सराहना कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे साढ़ा मुक्ख लक्ष्य सांस्कृतिक विविधता गी मशहूर करना ते नमीं पीढ़ी गी देशै दी बक्ख-बक्ख कलाएं कन्नै जोड़ना ऐ। उ'नें आखेआ जे इ'यै जनेह् कार्यक्रम एक भारत श्रेष्ठ भारत दी उम्दा मिसाल न ते समाज च शांति, खुशहाली ते प्रसन्नता आह्नदे न। विधाओं से जुड़े लोग एक जैसा उद्देश्य लेकर इकट्ठा होते हैं, जिससे सेवा, त्याग और आपसी सहयोग जैसे मानवीय मूल्यों को संरक्षित करने तथा समाज में नई ऊर्जा का प्रसार करने का अवसर प्राप्त हो। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल श्रीनगर दे कश्मीर हाट च केंद्री उद्योग व्यापार राज्य मंत्री सोम प्रकाश हुंदी मौजूदगी च हफ्ता भर चलने आह्ले जीआई महोत्सव दा उद्घाटन कीता। अपने उद्घाटनी भाषण च लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे भद्रवाही राजमा, रामबन सुलई दा मखीर, रजौरी दी चिकरी लकड़ी दियां दस्तकारियां, मुश्कबुद्दी चौल, बसोली चित्रकला ते कश्मीर दे केसर जनेह् उत्पादें गी जीआई टैग हासल होने कन्नै ग्रामीण अर्थव्यवस्था च बड़ा बड्डा बदलाव पैदा होग ते इ'नें उत्पादें दे म्यार कन्नै सभनें उत्पादकें गी फायदा हासल होग। कश्मीर हाट च हफ्ता भर चलने आह्ले जीआई टैग समारोह च जम्मू कश्मीर ते मुल्खा भर दे जीआई टैग हासल 504 कोला बद्ध उत्पाद रक्खे गेदे न। केंद्री राज्य मंत्री होरें गांधी जयंती उप्पर इस समारोह दे आयोजन लेई लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी मुबारक दिंदे होई केंद्र सरकार दे इस निश्चय गी दोहराया जे ओह् जम्मू कश्मीर दे मकामी उत्पादें गी बढ़ावा देने ते उ'नेंगी घरेलू ते वैश्विक मंडियां हासल करोआने लेई प्रतिबद्ध ऐ। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे मेयर राजेंद्र शर्मा होरें दस्सेआ जे ईमानदार जम्मू, शानदार जम्मू ते कश्मीर मुहिम तैह्त शिक्षण संस्थानें गी कवर कीता जा करदा ऐ। उ'नें गवर्नमेंट एमएएम कालेज जम्मू दे विद्यार्थियें ते स्टाफ गी संबोधित करदे होई आखेआ जे भारत च जम्मू कारपोरेशन पैह्ली ऐसी कारपोरेशन ऐ जि'नें इक प्रस्ताव पारित करी भविक्ख कारपोरेटर बनने आह्लें दी घट्टोघट्ट शिक्षा ग्रेजुएशन करी दित्ती ऐ। इस मुहिम दी शुरुआत करदे होई राजेंद्र शर्मा होरें आखेआ जे युवा समाज च परिवर्तन आह्नी सकदे न ते औने आह्ले चुनाव च पैसे दा इस्तेमाल नेईं होना लोड़चदा। कि हमारा नेतृत्व पढ़ा लिखा हो। आप देखें कि अब वो समय बदल गया है, अब नया समय जो आ रहा है, युवा पीढ़ी का समय है और युवा पे बहुत हमें विश्वास है और युवा पे हमें बहुत उम्मीदें हैं कि बदलाव लाने में युवा जब खड़ा हो जाएगा, देश को और समाज को उसी नीति पे चलना पड़ेगा। गांधी जयंती दे सिलसिले च जम्मू कश्मीर Academy of Art, Culture and Languages आसेआ केएल सहगल हाल जम्मू च इक भजन संध्या दा सरिस्ता कीता गेआ। जम्मू कश्मीर दी मन्नी परमन्नी दी कलाकार अनुपमा शर्मा होर इस मौके पर मुक्ख परौह्नियां हियां। प्रदेश कल्चर अकैडमी दे एडिटर कम कल्चर अफसर डाक्टर शाहनवाज होरें आखेआ जे इ'नें प्रोग्रामें दा मुक्ख मकसद हर कुसै गी अपनी सांस्कृतिक जड़ें कन्नै जोड़ना ऐ। कलाकारें श्रोताएं गी भजनें कन्नै मंत्रमुग्ध करी दित्ता। जगत में खबर नहीं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ पिछले 9 ब'रें दौरान कीते गेदे कम्में गी उजागर करने ते समाज दे कमजोर तबके कन्नै राबता कायम करने सरबंधी बस्ती संपर्क अभियान तैह्त भाजपा दे राज्यसभा सदस्य इंजीनियर गुलाम अली खटाना ते जम्मू दक्खनी हलके दी भाजपा प्रधान रेखा महाजन होरें अज्ज मलिक मार्केट, भटिंडी, नरवाल बाला, नोआबाद ते सगरही मोहल्ले च चलाए गेदे प्रोग्रामें च हिस्सा लैता। अपने भाशण च दौनें नेताएं आखेआ जे मोदी सरकार पक्षपात दे शिकार लोकें दे उत्थान लेई प्रतिबद्ध ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री मोदी होर म्हेशां गुज्जरें दी भलाई बारै सोचदे न ते उंदे कन्नै उ'नेंगी खास हिरख ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।